संत शिरोमणि स्वामी लीलाशाह महाराज की जय। गोंडल स्वामीनारायण मंदिर के दर्शन करिए और देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 11 जून स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है मनुष्य का कर्तव्य। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि जैसे कछुआ खतरे के स्थान पर अपने सभी अंगों को भीतर छुपा देता है और भय रहित होने पर इंद्रियों से काम लेता है, वैसे विषय विकारों की अवस्था में इंद्रियों को समेटने और परमार्थ के कार्यों में उनका उचित उपभोग करना यही मनुष्य का कर्तव्य है। इसमें ही मानवता है। जय राम जी की। देह को आत्मा और सुख स्वरूप समझने को बंधन कहा जाता है और स्वयं को आत्मा और सुख स्वरूप समझने को मोक्ष कहा जाता है। देह को अनात्म समझने को मोक्ष कहा जाता है। जय राम जी की। तुम अपने हृदय को उज्जवल करोगे तो तुम्हें ज्ञात होगा कि जिस परमात्मा को तुम क्षीर सागर में समझ रहे थे वह यहाँ बैठा है। इसके लिए अच्छा संग करो। जय राम जी की। तारीख़ 11 जून स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे इंसान जो फ़र्ज़। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त कछू ख़तरे जी जॻह ते पंहिंजे सभिनी इजुअनि खे लिकाए छॾींदो आहे ऐं बेख़तरे जी हालत में इंद्रियुनि खां कमु वठंदो आहे। तीअं विषय विकारनि जी हालत में इंद्रियुनि खे समेटण ऐं परमार्थ जे कम में उनजो वाजिब इस्तेमालु करणु इहो ई इंसान जो फ़र्ज़ आहे। इन्हीअ में इंसानपणो आहे। जय राम जी की। देहीअ खे आत्मा ऐं सुख रूप सम्झण खे बंधन थो चइजे ऐं पाण खे आत्मा ऐं सुख रूप सम्झण खे मोक्ष थो चइजे। देहीअ खे अनात्मा सम्झण खे मोक्ष चइजे थो। जय राम जी की। तव्हां पंहिंजे हृदय खे उज्जवल कंदा त ॼाणंदा त जंहिं परमात्मा खे तव्हां क्षीर सागर में सम्झी रहिया आहियो सो हिते वेठो आहे। इन करे सुठो संग करियो। जय राम जी की। हो जीअं गुलनि में राजा गुलाब आ, जीअं गुलनि में राजा गुलाब आ। हो स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ, स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ। जीअं गुलनि में राजा गुलाब आ, जीअं गुलनि में राजा गुलाब आ। हो स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ, हो स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ। जीअं गुलनि में राजा गुलाब आ। जेको दर ते अची करे ॻाल्हि सची, जेको दर ते अची करे ॻाल्हि सची। हो जेको दर ते अची करे ॻाल्हि सची, हो जेको दर ते अची करे ॻाल्हि सची। हो वरी शीश झुकाए प्रेम प्यार सां, हो वरी शीश झुकाए प्रेम प्यार सां। तंहिंजा दुखड़ा तो लाहे सब दर्द मिटाए, हो तंहिंजा दुखड़ा तो लाहे सब दर्द मिटाए। हो पंहिंजे।